लौंडी, प्रिया। हाँ दद्दा। पानी तो ले आ ना। हाँ, ले आई थे। का कर रही थी तुम उते? कछु नहीं, बैठी हती। तो बैठी हती? हाँ। कछु काम नहीं कर रही थी वहाँ? अब रोटी बना रही, का करना? और चल पानी दो। हाँ। क्या माँ जाए तना बेड़ा ता? हाँ, लो जो है पानी। बेड़ा ता जाए? हाँ, चले जाओ। फिर जाइए पानी पिबा दें? हाँ। और गइयां न खाओ। हाँ, हाँ। और इतने रज्जो भीतर से बाहर ना करियो। हम कहाँ जाइत, कहते ही नहीं जाइत। ना जाइत मैं नहीं ना, इतनी मंगा दे, हम सही करें तुम्हें। हाँ, हम नहीं जाइत कहूँ नहीं, हम देता ही रहे। हाँ, ठीक है तो, हैं? हाँ, हाँ। हमारी बात ध्यान से दीजियो। हाँ, हाँ, आओ। ठीक है, तुम जाओ। और अखिलेश भाई, क्या है यार? अरे बढ़िया है भैया। यार क्या कहे यार, अरे हम तुम्हारे से निकले थे यार, एक नंबर बढ़िया माल है यार, जो बाहर को लगो जैसे रिश्तेदारी में से यहाँ हो जाए। नहीं, बाहर को नहीं है, आ तो तई को। हाँ। आए तई को। हाँ। अच्छा, यार क्या कहे, जब तो हम पे निकली, तो आँख से आँख मिली है, हमें तो लगो जैसे जो हो गया, हमको दिल आ गया यार। तुम्हारे अगर एक्सप्रेशन में सच्चाई हुई है, हाँ। मतलब प्यार में सच्चाई हुई है, हाँ। तो गड्डी लाइन पे आ जाओ। क्या कहे यार? अरे यार, तो भाई यार, ऐसी बात है यार, कोशिश करने, हेल्प करियो ना हमारी यार। बिल्कुल। ठीक है, अब हम फिर जाते गड्डी राउंड में आए। बस भाई, जो तो करनी है। परेशानी यार, जो तुम समझ लियो। जो तो करनी है। दिक्कत आए तो तना हेल्प करियो यार। हो जाए, सब हो जाए। ठीक है, जा रहे तो फिर। ठीक है, एक राउंड में आया ना। बिल्कुल। आदमी बहुत बढ़िया है। हाँ भैया। हाँ। हाँ, कहाँ देखे? कछु नहीं भैया, हम तो सीधे जा रहे। अरे यार, तुम दिन में दो चार बार तो करते ही हो, दो तीन दिन से देखे हम तुम्हें बराबर। अरे यार, तो हम तो ना आया जाए। नहीं, क्या बताओ, तुम्हें कछु नई चीज आई क्या घर में? हाँ भाई साहब, यार गुस्सा काहे हुए यार? इसे गुस्सा हुआ, हम तुम्हें दो चार दिन को बराबर देखे। अरे जो यार कछु गुस्सा ना हो यार, तुम्हें देखत तुम ना हो, निगाह तांगे हो। अरे हम ना देखे, हम तुम्हारा पंखा चल रहा हो तो हम इतनी तेज आवाज क्या कछु पंखा कछु नई चीज है का? अरे भैया गलती हो गई, हम ना गए। ठीक है, तो अब सीधे आएगा तो सीधे निकल जाएगा, लेकिन ना ऐसा देखबे की जरूरी नहीं है। हाँ भैया, हम ना देखें, हम ना देखें भैया, हम ना देखें। का मोड़ी? का? देख समझाओ हमने। कैसो? ये जो मोबाइल चलाएंगे। तो मोबाइल चलाए में का है? पढ़बे के लिए, पढ़े में दिमाग नहीं लगाओ। अरे पढ़त नहीं रहा, अब बैठ गए, अब तना के तो बैठ गए थे काम करके। इते काहे बैठती दुआर में? इते का हो, अपनो ही तो घर है। तो अपने बखी में जाए तो लाका कई लुचड़ पंगल फे। हवा ले, इतनी गर्मी है, इतनी सामने की बेताई बैठ जा के बाहर खोल तो पंखा लगा के नहीं बैठ पाउती? पंखा कौन, लाइट है? लाइट है। हम देखना से मुँह में लई सु। तुम दद्दा ज्यादा ना वो करे करी, हम इते ही तो बैठी आती, कौन कहूँ आ गए, कू के घरे गए का? कल से हम भीतर बैठेंगे। हाँ, बैठ जाई। हाँ। तो मोबाइल, मोबाइल, पागल है बिल्कुल। हाँ, ये भी समझा दो। भीतर जाई था। हाँ, जा भीतर। हाँ। कहाँ वाली, कहाँ जाए? इधर ही टट्टी जा रहा है। जल्दी आ जो, घंटा लगा जो। हाँ, हाँ। आओ। टाइम से ही जाती हैं बिल्कुल। यार, जाके यार, या भाई यार, अभी जाइए मुड़ी यार, जाके नंबर लिख के ले आए। ठीक है। नंबर दे हमारे यार, यार, हम नंबर बिना दे ना माने। नंबर दो, लेकिन भाई ना हमारे भी देख के, देख समझ के देना। अरे यार, तुम ऐसी बातें कहने लगे यार, वो मान लो अपने हो गए यार। हो भी सब कुछ हो जाए भैया। हाँ, हाँ। लेकिन फिर भी तना बकलना आदमी के ना दीवारन के कान होत। हाँ, हाँ, तुम की टेंशन ना लो, तुम की टेंशन ना लो, काम हो जाए। अकेली है, अरे काम हो जाए यार। सामान लइयो। सब हो जाए, तो नहीं छोड़ छाड़ के भाग जाओ। नहीं, नहीं यार, अब पार्टी की टेंशन है, पार्टी हम दें, बस फंस जाए। ठीक है, तो ठीक है? आओ, सब हो जाए। पापा, भैया ना जाएं, गेट लगा दे हम। चलो ठीक है, अब गेट लग गया, अब ना है वो। नंबर मिल गओ तो फोन लगा लइए हम। सही तो है नंबर। यार देखे जो नंबर की को आगो। अरे होए ना होए यार, जी का नंबर दो तो वही को नंबर आगो। अबे हेलो। हेलो। हेलो, का हो रहो? अरे, तुम यहाँ बोल रहे? अरे यार, हम तो तुम्हें यहाँ 5-6 दिन से फिर रहे यार, तुम्हारे भैया ने डांट दओ। हाँ, तुम तो यार पहली देर में हमें पसंद आ गई नहीं यार। तुम जब फिर रहे थे, हम तो जब ही पसंद आ गए थे। अच्छा, का कहें यार? हम सोच रहे थे नंबर कैसे मिले? हाँ। आहा। हाँ। तुमने नंबर दओ, हम अबे बैठे हैं बस सीढ़ियन पे, हमने की लगा लें अब तुम्हें नंबर। हाँ। सही बताओ। हाँ। हाँ, वो हम पापा हन के मारे कौन बारे करे पाई थे ऐसे, ऐसे फोन भी नहीं लगा पाउत कम। अरे यार, हमें तो जो है, तुम्हारे बिना चैन नहीं पड़ रहो यार, क्या बताएं यार। हाँ यार। हम अपने पापा भैया डराई थे कि वहाँ बात नहीं कर पाई। और जो कही, जैसे हम फोन लगाएं, तबहीं लगाजो तुम, और तुम ना लगाए करे फोन, का से हमारा फोन धओ रहत घरे, पापा और भैया भी उठा सकत। हाँ, हाँ, हम ना लगाएं, हम ना लगाएं। तुम ही लगा ली करे, हम लगा, हाँ। का से हमारे पापा है तो ना वे शकी टाइप के हैं, शक करत रहत, कहूँ बैठन उठन नहीं देत, ना कहूँ करन देत। हाँ, हाँ। हाँ। जब हम कहा तुमसे, तबहीं लगाना तुम्हें फोन, ठीक है? हाँ, हम व्हाट्सएप कर दें, तुम टेंशन ना लो, हम व्हाट्सएप कर दे करें कि तुम हमें फोन लगा लो, तुम लगा ले करो। हाँ, हाँ। जब तुम कहो जबहीं लगाएं हम फोन। हाँ। और तुम लगाए ना करो, जैसे हमारे पापा उठा लें तो हमें दंड बित जे कि जी फोन की किया का है, हमें घर से ना निकरे मिले अबे तो जैसे हम घर से निकल जाई। हाँ। चलो तो ठीक है। हाँ, ठीक। प्रिया बेटा। हाँ दद्दा। इतना पानी तो ले आ, तेरा मऊ तक जाना है हमें। हाँ, ले आई थे। ले जो है। जाके? हाँ। हम जाए मऊ। काहे हाँ? अरे सौदा मौदा कर लिया? हाँ, चले जा। हैं? हाँ। और तुम अपने तरह छिन जाइए देख लीजिए। हाँ, हम देख लें। देखो बेटा, जमाना बहुत खराब है। हाँ। हैं? बाहर ना जाएंगे बिल्कुल। हम नहीं जाइत कहूँ बाहर, हम तो भीतर रहे अब। हाँ। वो मुड़ा से कई तरह संग चले, जो संग जाएंगे हम भज्जा के। हाँ, हम चले जाएं भज्जा के। हाँ। तो हम जाए मऊ, हैं? हाँ, हाँ, तुम चले जाओ। ठीक है, तो हम जाए। हाँ, तुम जाओ। हाँ। मऊ जाए हम, देखो, हमने जो बात कही, उसको ध्यान दीजियो। हाँ, हाँ, तुम जाओ, हम इधर ही गए अपने घर। हाँ, ठीक है तो। हाँ, ठीक। भज्जा, जो कही दद्दा चले गए होते मऊ, तुम छिनिया ले जाओ। हाँ, हम ले यार, लेकिन घरे बैठियो। हम तो घरे हैं, तुम छिनिया ले जाओ, चले जाओ। हाँ, पे बाएं बैठी हो, दद्दा। हाँ। दद्दा आ जाए शाम तक, हैं? हाँ, दद्दा शाम तक आ जाए, तुम छिनिया ले जाओ, हम घरे हैं। हाँ, ठीक है, ले जाए। हाँ, चले जाओ। फोन लगा लें, दद्दा चले गए। कल बात करी थी, अब कल से बात ही नहीं मिली करे हैं, दद्दा बनी रात घरे। हेलो। हेलो। हाँ। जो कही हमारे दद्दा चले गए आज मऊ, भज्जा चले गए छिनिया लेके। अच्छा। हाँ, सो तुम्हें आने है घरे हमारे। क्या कहे हैं यार? को नहीं आ, सब को चलो गओ। हाँ, हाँ। ठीक, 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 ठीक। आओ, हम आ जाए। और भैया पापा? तुम इसे टेंशन ना लो, को नहीं है घरे ना को आ है। तुम्हें आ जाने है चुपचाप। तना गाँव का ना मतलब नाम देखे आज जो को आ देखे ना ते आओ तुम्हें। हाँ, वो अच्छी तरह ना आजो। हाँ, हाँ। दिक्कत ना होवे अगर जो सामान लइयो। हाँ, उतना आदमी ना देखे, जो जैसे देख ले तो हमारे दद्दा बता दें तो हमें मार खा ले। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, चलो ठीक है, तो आ जाओ तुम्हें। देख ताक के आइयो तो। हाँ। हाँ, हाँ, ठीक। ये हम आ रहे, आ रहे, आ रहे, तुम रखो फोन यार, हम आ रहे। हम तो तुम्हारी लाने बैठे थे, तुम्हारा फोन कब है यार? हाँ, हाँ, ठीक। रखे हम, तुम मिले। ठीक है। अरे ध्यान नहीं, हम भज्जा भी आ सकत हमारे घरे, घरे ना बुलाए हम, फोन लगा लें, बीड़ा की कह दे भी हम। हेलो, जो कही तुम हमारे घरे ना आजो, हमारे भज्जे रोटी खाए हाँ है। हाँ, यही से घरे हमारी दंद बजिए, भज्जे रोटी खाए हाँ ने अबे दोपहरी के। हम तुम्हारे बीड़ा पे आई। हाँ, ठीक है ता। और तुम जल्दी आ जाओ हमारे। हाँ, ठीक है। हेलो, आ गए कि नहीं आए? कहीं बैठे? हाँ, तो चलो हम आ ये रहे बस, आ गए। अरे ये पेड़ के नीचे बैठे, पेड़ के नीचे। आओ, आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। आओ, आओ, जल्दी, जल्दी। नीम के पेड़ के नीचे। जल्दी आओ। आओ। सब बढ़िया है, तुम बताओ। हाँ, सब बढ़िया है। हम तो पहली देर में जब हमने देखो तो तुम्हें, तो हम तो मना को यार, हम जाके हम तो मना यार, जी नहीं सकते यार, मर हम तो माने। हम खुद नहीं तुम्हारे बिना जी सकते, हम खुद तुम्हें चाहते, जब तुम उधर से गुजरी थी, हाँ। हमें भी बहुत पसंद आ गई थी, हमने तुम्हें यही से तो फोन लगा, तुम नंबर दो जैसे हमने फोन लगा। अच्छा, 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 तो हम जाके रहे। हाँ। देखो यार, अब ऐसो है कि अब तो शादी अब तुम्हारी से हुई है, अब ना हुई है दूसरे से। शादी हम तुम्हारी से करें, तुम टेंशन ना लो। ऐसो नहीं पे तुम्हारे दद्दा भैया बीच में आ जाए। दद्दा भैया की हम ना सुने, ठीक है? उन सगा शादी ना करें भी, सो अपन भग चल भी। भग जाए? हाँ। भगने आए? भगने आए, और जाके आए तो फिर हमारे लाने क्या कह सकती हो? हैं? हम तुम्हारे लाने जान तक दे सकते हैं। जान, चलो ठीक है, तो फिर इसके माने यार तो हमें बहुत चाहती। हम तुम्हें दिल से चाहे बहुत ज्यादा। ठीक, ठीक। तो जाके यार देखो, हमें धोखा ना दियो ना, तुमने धोखा दो, हम तुम्हारे कसम फांसी लगा के मर जाए। तुम ऐसी बात न करे कहे, ठीक है? हाँ, तो अब हमने बता रही की बात नहीं करे कहे। आप करे ना यार, तो वहाँ छोड़ के चलेंगे, हम फांसी ना लगा लें। यार, तुम्हें छोड़ के, ठीक है, तो यार जाके तुम्हारी यार गोदी में सोवे को मन कर रहा है यार, तो सो जा, हमको मना कर यार, हम तो तुम्हारी कसम यार, तुम्हारे लाने देखो तो यार, का हमने जतन के कितनी बार निकले। और बताओ। सब बढ़िया है यार। तबीयत भी सही रहा? सब बढ़िया रहा यार। और जाके रे, हमें तो यार ऐसा लगा जैसे तुम्हारी आँखन में डूब के मर जाए। बिन्नू ई के बहाने आउते थे हाय में। रुक जावे, हम फोन कर रहे जो है उनके भैया को। कहने जी वो थे बैठी थी और वे थे फलाने भैया थे। हेलो, हेलो, हाँ भैया, का के है? अरे यार, कहाँ से लगा लो यार तुमने? का के? अरे यार, हम तो गए थे यहाँ। अरे ये तो यार, तो ये बेड़ा में जैसे ये खजियाँ जी, ये पेड़े वेड़े। ये तो यार बिन्नू है तुम्हारी तई। देखो, तुमने कब है देखो? उधर ही हो तुम? रुक जा, चलो आ आए हम। मैं मिल गयो तुम। हाँ, ठीक है, आए चलो। ठीक है, आ जाओ। अपनी कसम है, आप तो तुम्हारे बिना। ठीक है, रुक जा, हम फोन लगाना बिन्नू। हम कौन जी सकत? हाँ यार। हमें लगत भज्जा का फोन आ रहा हमारे। का कहें यार? हाँ। अरे यार, जो सत्यनारायण की गदा में जो गदा कहाँ से बड़े आओ यार? अरे यार, का पता भज्जा को जाने काय फोन आया, अभी तो गए थे छिनिया लेके। अबे ये भज्जा। ये फोन ही उठाए, वो जा जान दो हमें, उन्हें फोन उठाने नहीं है। उनका पता तो नहीं पाएगो? हमें का पता, देख तो ही ना हो तो कोऊ ना। का पता यार, देख लो। रुक जा, हम देखत हैं, देखत हैं। तुम देख लो जल्दी। देखत हैं, हमें आफत में बचिया। इत्ते तो नहीं दिखाओ कोई यार। हमें खुद नहीं दिखा। इत्ते तो कोई नहीं दिखाओ। भाई हमारे से फोन नहीं लगाओ जाने का, ये तो छिरियां लेवे गए। एक काम करो, जल्दी तुम जल्दी जाओ। हम जा रहे हैं, पतो ना पाए जाए। चले जाओ, जैसे हम जा रहे हैं। हम जा रहे हैं, हम जा रहे हैं। जैसे नहीं पतो पाए, लफड़ा हो जाए। ठीक है, चले जाओ, तुम इधर से चले जाओ, इधर से जाओ। फोन लगाइयो। हाँ, ठीक है, फोन लगा दो। ठीक है, आओ, आओ। अबे क्या? अरे यार, तुम्हें शर्म नहीं आई यार, हम उधर देखे आए यार। अरे भैया, भैया बताओ, तुम दूसरे को यार मजाक उड़ाए यार। मजाक नहीं उड़ाए भैया यार, इते बैठो पहले, तसल्ली से बात करो यार, हम तुम्हें मानत हैं जब तो हमने तुम्हें बुलाया हुआ है। आओ बताओ यार। जा देखो, जब बदनामी नहीं तुम्हारी हो रही है, जा देखो, देखो जे मइयां दुखेते हम होते। आओ यार, सही कहे यार। वो तो यहाँ दुखोते, जे फोटो हम यहाँ लाने कहाँ ही हम। अरे यार भैया यार, हम तो यहाँ भाई, हम नाम दो चार लड़कन का बुला लेते, वो दिखा देते। हाँ, हाँ, बात तो सही है। चलो, बदनामी तुमने अपनो मान के चलो, बस सही तो कहो। भाई, तुम डांटो अपने। हाँ, डांटे, डांटे। ठीक है। चलो, हम जाए, जाके दद्दा से, दद्दा से कहो, बिन्नू का डांटो। हाँ, बिन्नू का जाके डांटे थे। ठीक है भैया, यार, छोको यार, तुमने कोई बताई भाई, काऊ हमने ऐसा बताओ नहीं, हमने कि भैया का फोन कर लेंगे। चलो। कहते आ बेटा, ले जा, सौदा ले जा। यो का? सौदा आ है। इतनी गरई। आओ, जो आम है वह। दसई आम कही तुमने? हाँ। लो। आए, आम हाड़ गए हुए जो लपट, लपट लग गए। का बेटा, काहे बैठे हो उसी? बैठे रन दो अब तुम। का हो गओ? रन दो। तुम्हें कहा, तुम तो मऊ घूमन जात। तो बता दो का हो गओ, तो कर रहा है। हाँ, तुम मूड पे चढ़ा लो, तुम्हें जो नहीं है कि ब्याह में आओ कह दी। का हो गओ तो बताओ तो बेटा। देखो ये बिन्नू पिया। हाँ। किते बैठी थी, हमने अपनी आँख से देखो। कहा तुम ज्यादा लाड़ कर ना। तो बेटा लाड़ तुम्हारे ऊपर का है, तो मोड़ी के ऊपर का है। तो देखो तो जाते का करने भी। तो तैं देखो तो चाल बोला नहीं फटका पाए। अब मिली नहीं है ना वे हमें उते। मिल जाती तो हम उन्हें बताऊ थे। काम आती फिर भी। वे बैठी थी, हम गए जो लगा उन्हें दूसरे जने फोन लगा, मतलब पहुंचे तो लगा भागे आई वे। भागे आई? हाँ, भागे आई। ते ये किते हम देखें? हो जा, ते था उन्हें। प्रिया? हाँ? दिया दद्दा के गए। कहाँ टेरे दद्दा? इधर बैठो बेटा तुम। का? तो का सुना है? का सुना है? मोड़ा का के हो? का कह रहे? पूछ लो। का कह रहे भैया तुम? हमने जब आँख से देखो, का बताया हम दद्दा। का देखो तुमने आँख से? हमने तो बेड़ा में। हम नहीं गए, कहूँ नहीं दद्दा जी झूठ बोल रहे। दद्दा, बताया हम तो। देखो जो दद्दा दिखा, देखो जो दद्दा, ये कहेंगे झूठा बोल रहे हैं हम। हम झूठ बोल रहे हैं क्या? ये झूठ बोल रहे हैं, देखो। कमड़ी, देखो जो का है। हैं? तुम्हें कित्तो टाइम टाइम समझाओ हमने कि बात ना करियो। हाँ, तो दद्दा तुम्हारी ये लाडली है ये ज्यादा। लाडली कुड़ाई मार बेला बची जे। हमने का कही थी कि इनको कही क्या मौका है ना भगाते से। कल गाड़ी उठा। हाँ। कल से घर देखो। हाँ, देखो। ये कही मौका है इसको। चाहे तो कह दो। इसको कही मौका है। घर से निकालो। हैं? का कह रही थी? मतलब का मान गई तुम ते? का मान गई तू ते? हैं? नहीं गए, कहूँ नहीं। अरे रुक जाओ दद्दा, देखो, माए से कछु नहीं हो। माए से तुम हाँ, माए से कछु नहीं हो, ऐसो कहो ना तो घर देखो ना, कही क्या मौका होते से भगा है घर में। कही क्या मौका पर हम जा रहे हैं। दद्दा, माए से कछु नहीं हो, तुम रन दो। कहूँ नहीं दद्दा, ये झूठ बोल रहे। झूठ बोल रहे। झूठ नहीं बोल रहे हैं, अब जो है तुम्हारा कहाँ से कल कही क्या मौका दे रहा हमें? शकल नहीं देख रहे तुम्हारी? ठीक है, अब घर गिरा के दियो, पड़े हुए माई को होता है। जाओ मारो, चलो घर। अब इन्हें बहाना बैठन दीजिए बिल्कुल। तो क्यों? चल दे पाऊ। जा बता, हम छिंजा देखें, काका है रखा है। तुम तो आज जैसे मोटरसाइकिल उठाओ, घर देखो, कहिया मौका है उनको तो। हाँ, चलो दो जने कल से घर देखे। चाहे ऐसो कर तुम अकेले जाओ, हम घर रे। हाँ, ऐसो कर ले। ठीक। नो कहिया मौका, हाँ। चाहे ऐसो मिले लेखा। हाँ, देख दो। तो कहिया हो, चाहे गोरा हो, चाहे कैसो होए। हाँ, चाहे देख लो, पज्जा लग जाए, चाहे दो चाबी की जगह बैठ जाओ, वो कह दो। ठीक? बाहर ऐसे घर से काढ़ो। ऐसे निकालो। अपनी किरकिर पटा, लुग्गा ठोको, ऐसी मोड़ियन में तो। हाँ।